के बात स्याणी, आज किस तरह हसन पट्टी ले पड़ी है? आ जा, मैं तो आज तेरी ए बाट में थी। क्यों, आज के स्पेशल सै के? स्पेशल के है, वॉशिंग मशीन खराब हो रही है, आज मन्नै हाथ तै लत्ते धोए हैं, सारा गात दुखण लाग रहा है। तू हाथ तै लत्ते क्यों धोवै थी? जनक आली बहू धो देती। वा तो जनक गेला खेत में जा रही है, ना तो मैं क्यां नै लत्ते धोऊं। हाँ, थोड़ा ध्यान रख्या कर अपना। ए मेरी बात सुण जो जरूरी है। हाँ बोल, तेरी ए तो सुणता आया हूँ मैं सारी हाण। नू कर, नई वॉशिंग मशीन ल्या दे, या तो 10 बर ठीक करा ली, या कोन्या ठीक होवै। ठीक सै, इस महीने की सैलरी आण दे, फिर ल्या दूंगा। फिर सैलरी की तो इब 10-12 दिन पड़े हैं, इतने दिन कौन बाट देखेगा? तो ये पैसे तो कोनी हाथ में, खड़ी चोट कित तै ल्या के दूं? तू पटवारी होते हुए या बात कहते हाण शर्म कोनी आती तन्नै? क्यों, मन्नै के गलत कह दिया? पटवारी सै तू, अर पटवारी कदे भी तनख्वाह के भरोसे नहीं रहते। दिन में तो 70 मुर्गे आवैं हैं, किसे नै भी काट ले अर वॉशिंग मशीन के रुपये पूरे। तू रिश्वत की बात कर रही है? हाँ। स्याणी, रोज रोज रिश्वत ना ली जाया करै सै। आजकल सरकार बहुत चौकस हो रही है, ये काम बहुत सोच समझ के करणे पड़ै हैं। फेर भी इतने रुपयां का तो जुगाड़ तू कर सकै है, अर पटवारी खातर या बात कोई बड़ी कोन्या। देखूंगा, कोई इसा केस आया तो तेरी मशीन का जुगाड़ तो करणा ही पड़ेगा। हाँ हाँ, कर ले जुगाड़, मेरे तै और बाट कोनी देखी जा। ठीक सै, तो इब मन्नै न्यू बता, पटवारी नै दो घूंट चाय की प्याओगी कि या भी खुद बणा के पीणी पड़ेगी? ना ना, मैं आपनै इतना कष्ट कोन्या दूँ। आप तो बस जो मन्नै काम कह्या ना, वो कर दो, चाय तो मैं अपने आप बणा के प्या दूंगी। अरे कर दूंगा, जा इब बणा ल्या, मैं इतणे जूते काढूं हूँ। ठीक सै। मैं तो थक गई आज काम कर करके। अरे बावली, खेती करणा इतना ही आसान हो तो सब ना कर लें खेती। हाँ, या बात तो सही। इब रोटी सब्जी भी मन्नै जाके बनाणी पड़ेंगी। क्यों? भाभी रही घरां, आपां चाल लांगे, इतणे सब्जी रोटी बणा ही पावैगी। उसका भरोसा तो खा लियो फुलके। क्यों? वा तो उसके मन के काम करै है, उसका जी करै तो वा सब नै रोटी बणा के खुआ भी दे, अर ना जी करै तो सारा कुणबा बेशक भूखा मर जाओ तो भी ना बणावै वा। अच्छा, मन्नै तो इस बात का आज बेरा लाग्या कि अपणे घर में यो सब काम भी चाल रह्या है। और के, इब तो सबनै बणी बणाई पा ज्या सै, सारे खा लें हैं, नू किसनै मतलब सै कौन बणावै सै अर कौन ना। या तो भाभी की गलत बात सै, मैं तन्नै घर में एक मिनट भी खाली बैठे ना देखता। भाभी नै गैल लाग कै आधा पद्धा काम तो करवाणा चाहिए। ना करदी अगली। पर क्यों ना करती? पटवारी की बहू सै अगली, इस बात की मरोड़ में है। तो या के बात हुई, पटवारी की बहू के काम ना करती? पटवारी की बहू नै के भूख प्यास ना लागती? काम तो करणा पड़ेगा। जै या ए बात सै ना, तो करवा के देख लिए। चल छोड़ तू इन बातां नै, चाल के बरसम का भरोटा काटांगे, फिर चालां घरां कानी। चलो। स्याणी, भैंस की खळ भे दी के? भे दी थी, थमनै तो कोनी याद रही, पर मन्नै तो भेणी पड़ी। अरे जिब के हो गया? तन्नै भेई, मन्नै भेई, बात तो एक ए सै। अर तेरी भेई ओड़ नै कुण सी भैंस खाण तै नाटै सै? हाँ, थारा तो 24 घंटे ताशां में ध्यान रहै है, ज्यादा भूल गए खळ भेणी। अरे इसी बात ना सै, उम्र हो ली इब, सारी बात याद ना रहती, लाग जा भूल एक आधी बात की। अच्छा। अरे तन्नै झाड़ू मार ली के? हाँ, निपट गया मेरा काम तो। फिर इब एक काम और कर दे तो। के? वा धारां आली बाल्टी ल्या दे, धारां का टाइम हो रहा है। स्याणा, एक बात सै, थम भी हद करो हो। जब के आड़ै बैठे हो, ले नी आंदे बाल्टी, फिर ना, थारे तो सब किमे हाथ में ल्या के देओ। स्याणी, ल्या दे नै, तेरे फिर भी गोड्डे चालैं सैं। हाँ, भगवान करै मेरे तो चालदे रहवैं अर थारे टूटे रहवैं। भाई, ये बददुआ दिए, छोटा सा काम बता दे, फांसी आ जा सै इसकै। गुंजन, ए गुंजन। हाँ। बेटी, सब्जी काट ले, रोटियां नै वार होगी, तू लोट रही सै। मेरे पै ना बणै माँ, मेरा तो सारा गात दुखै है। मधु खेत में तै आवैगी ना, जब आ बणा लेगी रोटी सब्जी। बेटी, वा थक हार के आवैगी खेत में तै, क्यूकर बणावैगी एकली? क्यों, खेत में कौन सा पहाड़ तोड़ के आवैगी? बेटी, फेर भी सारा दिन खेत में काम करके अर घरां आके रोटी सब्जी बनाणा आसान काम ना है। देख माँ, मेरे तै तो बणे कोन्या। तू रही, मधु रही, दो जणी होगी, लाग लूग कै बणा दियो, अर बण जा जब मन्नै बता दियो, मैं तो खाण आ सकूं हूँ। म्हारे तो इस बहू नै बेरा कोनी के राम लाग रह्या सै। कद्दे काम की कह के देख ल्यो, खाण नै आवै सै। इब वा मधु बिचारी के के करेगी खेत में तै आगे। न्यू करूँ सूं, पहला धारां आली बाल्टी दे आऊँ सूं उसनै, फिर आगे मैं ही सब्जी काटूंगी, मधु आगे रोटी पो लेगी। ले स्याणे, सबतै पहले तो नहाऊंगा, देख दिखा गरम पाणी हो तो। हाँ, नहाए तै थकान कम होगी। ले फिर देख का, पाणी गरम सै तो बता मन्नै। ठीक सै, देख के आऊँ। ए मालिक, इबकै फसल तो तन्नै बढ़िया दे दी। कीड़े कांटे, ओले बारिश तै बचाए राखिए फसल नै। गरम पाणी तो कोनी जी, सारा खत्म कर राख्या उस बड़वा नै। वा घरां आई थी, नहा के उसनै दोबारा लगाया ए कोनी। कोई ना, मैं इतना आराम कर ल्यूँ हूँ, तू मेरे नहाण जोगा गरम पाणी कर दे। नहाणा तो मन्नै भी है, टंकी भर के लगा द्यूँ फिर। ठीक सै, कर ले ज्यूकर तन्नै अच्छा लागै न्यू। ठीक है। गुंजन, ए गुंजन। हाँ। इब तक क्यूकर पड़ी है तू? दर्द हो रहा है मेरै, और के मैं शौक में पड़ी हूँ? किमे रोटी सब्जी बणाई है के? ना, मन्नै ना बणाया कुछ, बणा ले जाके नै अपणा। हम खेत में तै आए हाँ, दोनों जणे नहावांगे, ना तन्नै पाणी गरम कर राख्या अर ना तन्नै रोटी बणाई। क्यों, मैं थारी नौकर लाग रही हूँ के? अर यो मेरा काम है कि तम आओ अर मैं थारे ताईं पाणी गरम करके दूँ? आए जीजी, तू भी जमा हद कर रही है। जब तू नहाई तो तन्नै देख्या होगा पाणी खत्म हो गया, तो दोबारा टंकी भर के पाणी गरम लगा देती। अपणा काम अपणे आप करया करो, मेरे भरोसे मत ना रह्या करो। एक तो मेरी लोग की कमाई खाओ और ऊपर तै मैं तमनै काम भी करके दूँ। आए, या के बात बोली तन्नै? हम दोनों के कमांदे कोनी? दिन रात दोनों लोग लुगाई बावळां की ढाळ लागे रहवां हां। हम थारी कमाई ना खांदे, खुद कमा के खावां हां, समझी? ए, मैं समझ रही हूँ, अर मन्नै समझाण की जरूरत ना है। फालतू माथा मत ना मार मेरी गेल्यां, जाके अपणा काम कर। पड़ी रह कामचोर, काम करण के टाइम पत्रे कट ज्या हैं। ए, जा नै तू। बेकार। देख ले वा तेरी भाभी के मरोड़ में बोली है। नू बोली, मैं के थारी नौकर हूँ जो थारा गरम पाणी करदी हांडूंगी। तो इब के हो गया? और तन्नै के जरूरत थी उसके गेल्यां खेड़ करण की? इसका मतलब तो इस घर में वा ए रहवेगी, उस्से की चालेगी, और किसे नै तो वा किमे मानै ही कोनी। अरे ठीक सै, मैं करूँगा भाई तै बात, उसतै कहण का कोई फायदा कोनी इब। मेरी सुण ल्यो आप, हम दोनों तो घणा काम करां हां, अर जेठ जी पटवारी तो के होगे, वा तो खुद नै पटवारी समझ बैठी, उसका तो जमा ए जी ना करदा काम करण का। बस इब, तू क्यों अपणा खून फूकण लाग रही है? तू न्यू कर, इब किमे रोटी टूक कर ले, नहा के फिर रोटी भी खाऊंगा। आ लिए बेटा खेत में। हाँ माँ। माए, उस बड़वा नै तो किम्मे भी काम ना कर राख्या। मन्नै बेरा है बेटी, करी थी बात उस गेल्यां। फिर माँ, इब मैं घर का भी करूँ अर खेत का भी करूँ, मैं मशीन थोड़ी हूँ, मैं भी इंसान हूँ, मेरै भी थकान हो है, मेरे नै भी आराम की जरूरत सै। बेटी, मन्नै के कहवै है, मैं तो सारी समझूं हूँ। तू न्यू कर, सब्जी मन्नै काट राखी सै, तू इतना आटा लगा ले, मैं सब्जी चोख द्यूंगी, फिर रोटी बणा लिए। हाँ ठीक सै मधु, माँ गेल्यां लाग के कर ले काम नै। और के बेटी, उसनै तो छोड़, उसका तन्नै बेरा जिसी सै वा। ठीक सै माँ। आजा। भाई करसन। हाँ? तेरे तै एक बात करनी थी भाई। बोल, के बात करनी है? भाई, भाभी नै समझा ना थोड़ा। हाँ। क्यों, के हो गया उसके? उसने किसे का सिर फोड़ दिया के? भाई, सिर तो ना फोड़्या, पर जै नू ही करती रही ना, तो किसे ना किसे का जरूर फुड़वा देगी सिर। या के बात करे है रे तू? वा किसे पागल कुत्ते ने पाड़ राखी है के, जो इसा काम करेगी? भाई, वा घणी लाठ सामण है, सारी हाण मरोड़ में रह है, जी करे है तो घर का काम कर दे है ना, काम कै हाथ ना लगाती। तो फिर किसे के शरीर में कोई दिक्कत हो तो वो काम क्यूकर करेगा रे? भाई, आज की बात कोन्या, उसका तो रोज का काम हो गया। काम करण खातर बहाने बणाई जा है, आज मेरै या बीमारी होगी, आज या होगी। अरे मन्ने तो ना बेरा इतना उसके बारे में, तन्ने क्यूकर बेरा है भाई? भाई, मेरे तै तो ये बात मधु बतावै थी। अरे बैठे सो दोनों भाई? हाँ बाबू। के बतलावण लाग रहे सो? बस बाबू, घर के कामां नै लेके बात करण लाग रहे थे। हाँ बेटा, घर बैठ की बतलाणी भी चाहिए दोनों भाइयां नै। बाबू, इसका तो दिमाग खराब हो रहा है। लुगाई के बहकावे में आके फालतू बात करण लाग रहा है। अरे मन्नै भी तो बेरा पाटै, के बात सै? यो न्यू कहवै बाबू, अक इसकी भाभी काम ना करती घर का, तो घर का काम कौन करै है बाबू? बेटा कृष्ण, दोनों बहुआं में फर्क तो सै। तेरे आली बोड़िया बोले भी उखड़ के सै, अर छोटी सारी हाण काम के लागी रह सै, अर किए तै फालतू बात भी ना करती। और बाबू, काम तो चाहे कम ज्यादा कर ले, कोई बात ना है, पर माणस के बोल तो ठीक होणे चाहिए ना। थम तो दोनों एक साइड हो गए, कुछ भी कहण लाग रहे हो। इसा कुछ ना है, जै इसा कुछ होता ना तो मन्नै भी दिखता, मैं भी इस्से घर में रहूं हूँ। भाई, तन्नै ना दिखता कुछ भी। थम दोनों नै बस अपने आप तै मतलब है, थमनै इस घर तै कोई मतलब ना है। न्यू क्यूकर बोल्या रे? मेरी कमाई सारा कुणबा खावै है, हम एकले ना खाते। बेटा, छो में क्यों आवे है? आराम तै ही बात हो सके है। के आराम तै बात हो सके है बाबू? जितना छोटा है उतना फालतू बोल रहा है। देख ले बाबू, कमाई के ताने देवे है, काम तो हम भी करां हां, घर का भी, खेत का भी। बेटा, यो घर थारा दोनुआं का सै, तमनै रल मिल के चालना चाहिए। अर बहुआं नै भी समझा ल्यो, अपना आधा आधा काम कर लें, बस रोला ही खत्म। बाबू, आधा आधा काम कर ले तो फेर रोला है कोनी। अर भगवान नै यो पटवारी के बणा दिया, ये दोनों तो इस घर के पटवारी बण बैठे। तो पटवारी बणना के आसान बात सै? जै इसा आसान था तो तू क्यों ना बण्या? तम दोनों न्यू करो, अपने अपने कमरे में बैठकर ठंडे दिमाग तै सोचो, के सही सै, के गलत सै। जाओ, आप अपने कमरे में बैठो, चलो। मैं तो बाबू किमे काम खातर आया था, इसनै बैठा लिया अपणे धोरै अर कर दिया मेरा दिमाग खराब। तो मैं तो काम की बात करण खातर बुलाया था बाबू, कोई लड़ाई करण खातर थोड़ी बुलाया था। बेटा, जो भी हो, तम जाओ, रोटी बन रही होंगी, जाओ रोटी खा लो, जाओ। ठीक सै बाबू। हे भगवान, मन्नै तो यो घर घणे दिन बसता ना लागता। हे परमात्मा, दिए इन्नै सद्बुद्धि, बचाइए मेरे घर नै, बस्या बसाया रहण दइए। माँ, ले चा। ले स्याणा, खड़े हो, चा पी ले। या एक बहू सै स्याणी जो म्हारा ख्याल राखे सै। और के, उस गुंजन नै तो कोई मतलब ही कोनी नी। वा तो इस परिवार में कम है और अपनी मरोड़ में ज्यादा रहवे है। बेटी। हाँ बाबू। बेटी, जनक जा लिया के खेत में? ना बाबू, घेर में जा रहे हैं वे तो। भैंसियां नै पाणी प्याण गया होगा। हाँ माँ। आए बेटी, वा गुंजन उठ ली अक बेड पे पड़ी है? ना माँ, इब तक तो उठी ना है। चल छोड़ उसनै तो, उसके भरोसे तो चाल लिया घर। तू न्यू बता, तन्नै खेत में जाणा सै कि नहीं? ना माँ, मन्नै कोनी जाणा। फिर तो न्यू करिए बेटी, मेरे तेरे बाबू के दो दो जोड़े कपड़े पड़े हैं, वे धो दिए। ठीक है माँ, धो दूंगी। ए बेटी, वा मशीन तो जणू खराब हो रही है लत्ते धोण आली। हाँ बाबू, खराब सै वा तो। कोई ना, कपड़े तो मैं हाथ तै धो दूंगी। न्यू करिए बेटी, टेम सा काढ़ के अर धो दिए। ठीक है माँ। ठीक सै, जा कर ले काम। देख लिया, कितनी समझदार बहू सै, घर का सारा काम साम राख्या है। अर एक वा न्यू कोनी बेरा कोड बर उठे, कोड बर सोवे सै। खाण तै न्यारा दूसरा काम ए कोनी। मेरे तो स्याणी न्यू ए जाड्डा चढ़्या रहे है। या एकली बेचारी कद ताईं समझदार रहेगी? जै बहू का यो ए हाल रहा ना, तो मन्नै ना लागता घणे दिन इनका साझा निभेगा। फिर न्यारे न्यारे कर लेंगे, आप कद करेंगे। स्याणी, स्याणी। हाँ, आज तो किमे घणा ही जोश में हो रहा है। जोश में क्यों ना हूँ, आज तेरी वॉशिंग मशीन का जुगाड़ हो गया। हैं? देख्या, मन्नै कही थी ना, आपकी खातर या कोई बड़ी बात कोन्या। एक प्रॉपर्टी डीलर फंस गया आज, पूरे 20,000 रुपये रिश्वत दी है। बस, 20 में छोड़ दिया? इतनी मोटी मुर्गी लाख तै भी ऊपर दे के जावे। या तो इब्बे शुरुआत सै, लाख तक भी पहुंच जाऊंगा। अरे इब्बे कौन सा उसका काम हो गया, जब तक उसका काम होवेगा तो थोड़े थोड़े लेते जाऊंगा उस पे। हाँ, छोड़ियो मत ना, जितने मिले ना उतने फंसा लियो। और हाँ, मेरे मन में एक बात और है। वा भी काढ दे मन में तै, मन में क्यों राखै है? मैं न्यू कहूँ, अपणा किमे गाम में है तो कोनी, अर ना आपां ने खेती करणी, क्यों ना शहर में मकान लेके उड़े रहां। हाँ, बात तो तेरी ठीक सै स्याणी। अर मेरे दिमाग में तो ये बात आज तक आई ही ना। दिमाग तो मेरे में बहुत सै, तू बस मेरी मान लिया कर, नुए कामयाब होता रहेगा। पर स्याणी, शहर में तो मकान बहुत महंगा मिलेगा। वो पटवारी है के जो सस्ता महंगा देखे? तेरे धोरै तो दिन में तो 100 आदमी आवे हैं, किते प्रॉपर्टी डीलर, किते असामी, किसे नै पटा ले। हाँ, सही कहे तू, बात बन तो सके है, पर पहले कुछ पैसा का जुगाड़ करना पड़ेगा। देख, 4-5 लाख रुपए तो मेरे अकाउंट पर पड़े हैं और 6-7 लाख रुपए का तू जुगाड़ कर ले। जो मिले ना, सब क्या ना लूट ले। और जब आपां शहर में जावांगे तो इस मकान ने बेच देंगे, कुछ रुपये उड़े तो आ जाएंगे। अरे, इस घर ने आपां क्यूकर बेच देंगे? यो तो जनक का भी है। अरे, वो तो माँ बाबू भी जीवे हैं। पतिदेव, आप भूल जाओ हो कि आप एक पटवारी हो और इस गांव का लेखा जोखा भी तो आपके हाथ में है। हाँ, वो तो सै। देख, मेरी बात मान, जनक ने न्यारा करके ना वो पुराना घर दे देंगे और इसने आपां बेच देंगे, फिर शहर में जाकर रह लेंगे आपां। हाँ, करूँगा विचार इस बात पे भी। इब न्यू कर, ये 20,000 रुपये हैं, धर ले। ले, मंगवा ले तेरी वॉशिंग मशीन। किसी बात करो स्याणा, ये वॉशिंग मशीन मैं लेने जाऊंगी के? अरे तो जनक ताई कह दे, वो ल्या देगा। ले। हाँ, या बात ठीक हो, पर रुपये नहीं दूंगी मैं उसने। अरे तू वॉशिंग मशीन पसंद करके उसने बता दे कौन सी लेनी है, पेमेंट फिर तू ऑनलाइन कर दिए। ठीक कहो, आज तो मेरा मन खुश कर दिया। अच्छा न्यू बताओ, कॉफी पियोगे या बनाना शेक? तेरा जो जी करे वो बना ले। फिर तो मैं बनाना शेक बना लूँ, आपकी गैल मिलकर मैं भी पी लूँगी। बना लिया तो फिर। ठीक सै, कपड़े बदल लो। मधु, ए मधु। हाँ। जनक सै के? हाँ, इबे तो उरे है। क्यों, के बात होगी? बात के होती, एक ऑनलाइन मशीन पसंद करी है और जनक शहर जाके ले आओगा। अच्छा, ले ये आगे। के बात, मन्ने याद कर रहे थे के? हाँ, ऐसा समझ ले, तन्ने याद कर रहे थे। बता भाभी। देख, या ऑनलाइन मशीन पसंद करी है मन्ने, और शहर तै जाके या ल्याणी है। ठीक सै भाभी, ले आऊंगा। ले पीसे तो दे। पीसे की चिंता मत ना करे, मैं ऑनलाइन पेमेंट कर दूंगी, तू बस गाड़ी आले के दे दिए। ठीक है भाभी। तेरे व्हाट्सएप पे मैं मशीन का मॉडल और एड्रेस भेजू हूँ। आज खेत में नहीं जाना के? ना, बरसात में पानी दे रखा है, भरोटे तो कल ले आया था 2 दिन के। ठीक है जनक, जा, और उड़े जाके मेरी एक बार बात भी करा दिए। पर भाभी, तेरे धोरै पीसे कित तै आए हैं? इब्बे तो भाई की सैलरी भी ना आई है। जनक, तेरा भाई पटवारी है और उस धोरै 70 ढाल के आदमी आवे हैं और ढेर सारा रिश्वत का पीसा, तो उसकी खातर इतना रुपये का इंतजाम करना कोई बड़ी बात कोनी। पर जीजी, जेठ जी रिश्वत के पैसे तै अपना घर तो भर लेंगे, लेकिन जिस दिन फंस गए ना, उस दिन सारा देना पड़ जाएगा। हाँ भाभी, भाई ने समझाओ, रिश्वत लेना ठीक ना है, इन कामां तै दूर रहवे वे। तम दोनों लोग लुगाई कौन सी दुनिया में जी रहे हो? आजकल तो यो ही चाले है, दो नंबर के रुपये के बिना गुजारा कोनी होता। भाभी, तन्ने तो भाई समझाना चाहिए, और तू उल्टा ही रिश्वत लेने के पक्ष में है। इसमें के समझाना है? घरां जब दो पीसे आओगे तो भला मैं क्यों नाटूं? ना जीजी, यो काम तो गलत सै, और याद राखिए, चोरी का माल मोरी में जाया करे। तम घणा मन्ने भाषण तो देओ मत ना, और जो काम की है ना वो करो। और तू खुद सोच, बिना मशीन के तो समझ घणी तू दुखी होवे, मैं तो मशीन मंगा के तेरा काम आसान करूँ हूँ। ठीक सै बेबे, तू ना माने। जनक, तावला से चले जाइए। ठीक सै। ठीक सै। देख ल्यो, जेठ जी की कितनी तनख्वाह है, पर इसका पेटा फिर भी ना भर रहा। अरे, इब किसे के समझाए तै ना माने, इसने करनी अपने मन की मर्जी। फिर भी। छोड़ दे तू यार, चल मेरी रोटी घाल दे, फिर जाऊंगा। देखो जी, मेरा यो काम करवा दो, पैसा की चिंता मत ना करो। भाई, यो काम घणा रिस्की है और इसमें घणे पैसे लागेंगे। पटवारी साहब, आप चिंता ही मत ना करो, पैसे की तो चाहे बोरी भरवा लो। न्यू है भाई, मेरी भी नौकरी का सवाल है, अर मैं अपनी नौकरी दाव पर लगा के यो काम करूँगा, तो इसमें रिस्क घणा है, तो रिस्क घणा है तो कीमत भी घणी लगेगी। पटवारी साहब, बता तो दी पैसे की, जो कीमत बताओगे मिल जाएगी आप। ठीक सै, तो फिर हो जाएगा काम, लेकिन इसमें थोड़ा टाइम लगेगा। मन्नै इस खातर कोई न कोई तिकड़म लगाणा पड़ेगा। वो आपके ऊपर है, क्यूकर के करोगे, मन्नै तो काम होण तै मतलब सै। ठीक सै, न्यू करिए फिर, एक बार काल इस टाइम पर आ जाइए, जाकर जमीन का दौरा करके आऊंगा। ठीक है, चलूँ मैं फिर। हाँ, बिल्कुल। ठीक। माँ। हाँ बेटा। मेरा बाबू कड़ै है? वो बैठा तेरा बाबू, आ जा, के काम था? शेरू, आज रोटी ना दी तेरे तै, हैं? इननै भी इसका कत्ती ध्यान नहीं रहा। बाबू। हाँ भाई, आजा, के बात थी, बता। भाई कृष्ण घणी रिश्वत लेण लाग गया। बेटा, मंदा बोल, के बोलण रह्या यो? हाँ माँ, सही बोल रहा हूँ। या वॉशिंग मशीन आई है ना, या भी रिश्वत का पीसा ग्या रही है। तो वो समझाणा पड़ेगा, या रिश्वतखोरी घणी अच्छी चीज ना होती। बाबू, मेरी भाभी घणे लालच में गेरा है मेरे भाई नै। वा उकसाई जावै है भाई नै पीसा खातर। बेटा, जै गाम में इस बात का बेरा लग गया ना, तो शिकायत भी कर सकै है। लोग तो पहले ही कटै हैं किशन तै। स्याणी, या चीज तो रोकणी पड़ेगी। आज वो सांझ नै आवैगा ना, जब दोनों उसतै बात करांगे, जब दोनों जोर दे के कहांगे, तो उसनै माननी पड़ेगी। हाँ, के बेरा मान्या जा तो। बेटा, तू या बात गांव में किसे नै खबर ना होण दिए। हाँ। अर मधु तै भी कह दिए, कदे किसे नै कह दे, किसे नै ना बेरा पड़ना चाहिए इस बात का। ठीक सै माँ। अरे वा बहू की जा है घर तै बाहर, किते जाती ना, वा बेचारी की नै कहण जागी। वो आ गया कृष्ण। अरे कृष्ण। हाँ बाबू। भाई बैठ, तेरे तै बात करनी है। के बाबू, इब तो आया हूँ, आते थम भड़क दे द्यो। अरे हमें माँ बाबू सां तेरे, अर कौण माँ बाप अपनी औलाद नै भड़क दिया करै? ल्यो, बैठ गया, बताओ क्यां खातर बैठाया हूँ? स्याणा, थमे करो बात। बेटा कृष्ण, भगवान नै तेरे ऊपर बढ़िया मेहर कर राखी है, आच्छी नौकरी मिल रही, बढ़िया सैलरी रही, अर सुथरा काम चाल रहा है अपणा। बाबू, यो सब तो मन्नै भी बेरा है, थारे मन में जो बात सै वा बताओ ना। बेटा, हम न्यू कहणा चाहवां सां, अक परमात्मा नै म्हारे तै जो दिया सै वो बहुत सै, हमनै किसे तै कुछ ना चाहिए। बाबू, फेर वाए बात, गोल गोल घुमा रहे हो बातां नै। बात सै वा बताओ ना साफ साफ, के कहणा चाहो हो? बेटा, तू आज तै पाछै किसे पै रिश्वत नहीं लेगा। हमनै दो नंबर का पीसा किसे का चाहिए कोनी, नहीं। अच्छा, तो या बात सै। बाबू, मैं किसे की गोज में तै कोनी काढ के ल्याता, अर ना किते तै चोरी करके ल्याता। मैं किसे का काम कर द्यूँ हूँ, तो वह खुश होकर बदले में मेरा मान सम्मान कर दे हैं। इसमें बता के बुरा है? है बेटे, इमें कुछ बुरा ना। अरे इन्हें मान सम्मान ना कहते, इन्हें रिश्वत कह्या करें। अर बेटा, रिश्वत लेणा कानूनन भी जुर्म सै। आजकल बाबू सब चाल रहा है। मान ल्यो मैं रिश्वत ना भी ल्यूँगा, तो अगला देण आळा तो देवैगा ना। अर फेर सारा घर का खर्चा मैं ही तो ठा रह्या हूँ। थारी खेती में तो घर की चटनी रोटी ए चाल सकै है बस। घर का सारा खर्चा, गाड़ी की किस्त, बिजली बिल, फल फ्रूट, साग सब्जी, सब के में पैसे गैल तो आ रह्या है। थम न्यू बताओ, मेरी सैलरी में इतना सब कुछ आ जाएगा के? बेटा, हमने करणा के है रिश्वत लेके? जिब घर में सारी चीज रही, तो के करणा इसा पीसा का? माँ, पहले बिना पैसे काम चाल जाया करता, पर आजकल कोन्या चाले। आजकल का लाइफस्टाइल अलग सै। अर मन्ने बेरा है कड़े कितने पैसे खर्च करने हैं, तो उस हिसाब तै मन्ने जुगाड़ करना पड़े है। बेटा, म्हारा काम था समझाणा, इब समझणा अर ना समझणा, वो तेरा काम सै। बाकी जो आदमी के जी में आ जा ना, वो वाए करया करे। मन्ने बेरा है के करणा है, थम थारी समझ नै थारे धोरै राखो। अरे स्याणा, आजकल कोई किसे की ना सुणे। जब आदमी के उल्टे लागे ना, वो इसी हरकत करया करे। स्याणी, लिखवा ले मेरे धोरे, यो छोरा उल्टी राही पे चाल पड़्या। वा तो दिखाणे लाग रही सै, किसे की बात मान के राजी नहीं, किसे की सुन के राजी नहीं। के हो गया? छो में क्यों हो रहे? अरे छो में ना हो तो क्या करूं, आते ही मूड खराब कर दिया माँ बाबू ने। इन बूढ़े बुढ़िया का यो ही काम है, कदे तेरा मूड खराब कर दे, कदे मेरा। के बोले ही कुछ। फ्री फोकट का ज्ञान बांटे हैं, न्यू कहूँ रिश्वत मत लिया कर, यो सब ठीक ना है, फलाणा धिकड़ा। इनकी तो कट गई, इनने क्यूकर बेरा जिंदगी क्यूकर चाल्या करै। अर मैं तो तेरे तै कदे की कह रही हूँ कि शहर में कोठी ले लें, पैंडा ही छूटेगा इन तै। ओ तेरी की, बैग तो बाहर रह गया मेरा। के बात, उसमें क्यों माल पाणी है के? ए बावली, तेरी कोठी उस बैग में ही तो सै। अच्छा, फिर तो तावली कर, कदे उसने कोई खोल के देख ले। यो बैग किसने खोल्या है? बेटा, मन्ने खोल्या है। बुढ़िया, क्यों खोल्या तने बैग? किमे घणा बेईमान नहीं आ रहा तने? ए, यो रुपयां का भरया बैग बताण लाग रह्या सै, बेईमाना किस में आ रह्या सै अर किस में नहीं। बाबू, थम गलत मत समझियो, यो रिश्वत का पीसा कोन्या, यो तो एक प्रॉपर्टी डीलर का पैसा है। उसने कोई जमीन खरीदी है अर यो उसका पैसा है, आगे पहुंचाणा है मन्ने। भाई, तू पटवारी के साथ साथ प्रॉपर्टी डीलर का भी काम करण लाग गया? अरे, इतना पैसा किते कैश पकड़ा गया तो और मुश्किल हो जाएगी। थम चुप रहो, थमने क्याहें का ना बेरा। माँ, नू तो तू इतनी बड़ी होगी, तने नू नहीं बेरा, किसे ते बिना पूछे किसे का बैग नहीं छेड़ना चाहिए। बेटी, मन्ने तो यो बैग मेरा बेटा का समझ के खोल्या था, पर मन्ने ना बेरा था कि यो बैग किसे और का सै, प्रॉपर्टी डीलर का सै, पटवारी का। भाई, इब्बे ये उल्टे काम करणा छोड़ दे। किसे दिन किते फंस गया ना, तो किते मुंह दिखाण जोगे ना रहांगे अर बदनामी होगी, वा अलग। मन्ने किसे ज्ञान की कोई जरूरत ना सै। जिसने मैं गलत लागूं हूं ना, वो यो घर छोड़ के अलग रह ल्यो। गलत तो सबने लाग रहे हो जेठ जी, पर घर किस तरह छोड़ द्यां? घर तो सबका है। या थारे गलतफहमी है कि यो घर सबका है। यो घर मेरा है अर मेरे नाम है। मेरे गुण गाओ, मेरे पैर धो के पियो कि मन्ने तम इस घर में राख राखे हो। ए, यो के बकै है बहू तू? माँ, गुंजन सही कहण लाग रही है। इस घर की रजिस्ट्री पाछला महीने गुंजन के नाम हो चुकी। अर याद करो, थारे सबके गुट्ठे अर साइन करवाए थे मन्ने, वो इस बात खातर करवाए थे। धोखा? बेटा, या तन्ने अच्छी ना करी। अरे तेरे कर्म भी दो नंबरी, तेरा पैसा भी दो नंबरी। अरे तू भगवान ने किमे मान्नै सै के ना? यो सब भगवान ने तो करवा रह्या बाबू। जब मेरा भगवान मेरे तै नाराज होता तो मन्ने इतना सब कुछ थोड़े देता। भाई, चल मान ली तन्ने मेरे तै धोखा दे दिया, पर तन्ने माँ बाप तै भी धोखा दे दिया रे। भगवान तन्ने कदे माफ ना करेगा। थम नू करो, भीतर चालो, ना तो न्यूए ज्ञान बांटे जांगे। गुंजन बेबे, इस पटवारपणे की थम घणी मरोड़ कर रहे हो। इस मरोड़ मरोड़ में घणे जा लिए, या मरोड़ कद्दे किसे की ना आई, अर एक दिन या मरोड़ ए थमने ले बैठेगी। इसा है, बहुत सुन ली मन्ने थारी बकवास, इब मैं थारी और सुनना नहीं चाहती। यो घर इब मेरा है, बोरिया बिस्तरा ठाओ अर लिकड़ो आड़े तै। बेटी, यो के कहण लाग रही है तू? कृष्ण बेटा, तू ए समझा ले बहू ने। अरे हम कित जांगे बुढ़ापे में? ओ पुराणिया घर पड़्या, उसमें जाकर रह ल्यो। थारे चार जणा जोगी छाया तो सै उसमें। अरे बेटा, तन्ने शर्म ना आंदी न्यू कहंदे ने? अरे वो एक ओबरा सै, पड़न नै हो रह्या सारा चौवा, हम क्यूकर रहवांगे उसमें फुट्टे ढूंढ में? लिकड़ ल्यो आड़े तै, वा म्हारी टेंशन ना है, ना तो फिर मैं धक्के मार के काढूंगी। चलो जी, आप भीतर। आओ बैग। बाबू, ये पापा के करां? बेटा, इब्बे इनका समय बलवान सै, हम तमाशा ना करणा चाहते। चलो उड़ै ही। चलो। चलो, चलो। स्याणा, यो के हो गया? आज आपां इसी हालत में हाँ, अपने सर के ऊपर छात भी कोनी। मधु, भगवान सब देखे है। भगवान के घर देर है, अंधेर नहीं। आज सब कुछ बिगड़या है, कल संवरेगा। भगवान पर भरोसा रख। मन्ने तो माँ बाबू की चिंता हो रही है। दोनों उस दिन के पेट भर के भी रोटी ना खाते, अर माँ तो बीमार होगी। माँ ने टेम पर दवाई देती रहिए, अर माँ बाबू का ख्याल तन्ने ही तो राखणा है इब। अपनी जाण में तो कोई कमी कोनी छोड़ूं जी। सेवा करण की नीयत तो है मेरी, पर सेवा करण खातर जो सामग्री चाहिए, उसका तोड़ा है। कोई ना बावली, ये फसल पर रुपये आ जाएंगे, अर किमे आड़ती धोरे कर्जा लेके घेर में दो कमरे बना लेंगे, किमे तो आढळ होए जागी सिर ने। हाँ बस राम जी, फसल इब का आच्छी दे दे, सर ढकण ने छात हो जा अर खाण ने दाणे आ जा, और घणा सा किमे ना चाहिए। अरे बावली, तू घणी चिंता ना करया कर। माँ बाबू पहले ही चिंता में खाट पे बैठ लिए, अर तेरे कुछ हो गया तो फिर कौन संभालेगा इस घर ने? के करूँ जी, चिंता के करे तो वो है, अपने आप हो जाए, पर फिर भी मैं अपना ध्यान रखूंगी। ठीक सै, तू न्यू कर, वो बरसम का भरोटा ले जा घरां, अर माँ बाबू ने संभाल, कई देर हो ली है, मैं वो डाक खातर बिंदोला की बोरी ले आऊँ हूँ। ठीक सै। हे भगवान, करिए दया, देखिए गरीबां कानी भी। पटवारी साहब, ये बात पूरे 10 किल्लां की है। या रजिस्ट्री मेरे नाम करवा दो, मुंह मांगी कीमत मिलेगी। 10 किल्ले मतलब कई करोड़ का सौदा है। हाँ, बाईपास पे लागदे हैं, 8-10 करोड़ का तो सै एक किल्ला। तो यो तो 70-80 करोड़ का सौदा हो गया, मन्ने के मिलेगा? जो मांगोगे वो मिल जाएगा। भाई संदीप, बात इसी है, मन्ने शहर में एक कोठी देख राखी है और मन्ने वा चाहिए। तो वा ले लो, हम तो पैसे दे सकां उसके। तो दे दे फिर 1 करोड़ रुपये। पटवारी साहब, इतने? मन्ने तो सोचा 10-12 लाख मांगोगे आप। 10-12 लाख में कोई ढंग की गाड़ी भी ना आती आजकल, और मन्ने लेनी है कोठी, तो रिश्वत भी उसे हिसाब तै मांगूंगा ना। तो पटवारी साहब, फिर तो बात करके बताऊंगा मैं। कोई ना, कर ले बात, अपना टेम ले ले, फिर बता दिए मन्ने। साहब, यो पटवारी तो घणा मुंह खोलण लाग गया इबे। कितने मांगे है? 1 करोड़ रुपये मांगे है। बताओ के करना है इबे? कोई ना, नू ना माने तो नू सही, इलाज करो इसका। ठीक सै मालिक, इसका इलाज बांधना पड़ेगा, ज्यूकर आपने कही है नू ही करूँगा। ठीक है। जनक के बाबू, इब घणे दिन ना लिकड़े मेरे पे, मेरा टेम आ लिया दिखे। अरे बावली सै के तू, इब तक घणे दिन जीवेगी, तेरी जरूरत सै इस घर ने, बहू ने, जनक ने। के करूं, उस सत्यानाशी छोरे ने इसा झटका दे दिया कि जिंदगी कम कर दी म्हारी तो। स्याणी, इसा मत सोचे भैया, एक दो महीने की बात सै, सब ठीक हो जाएगा। मैं तो बस एक काम करूं, मेरी सारी छोटी मोटी टूम सै ना, वो बहू ने दे दूंगी और कह दूंगी, बेटी, इन्हें बेच के अर जिसा बना उसा छोटा मोटा घर बना लियो अपना, छाया तो हो जाएगी सिर के सोण में। अरे बावली, इब्बे इतने माड़े दिन ना आए सै म्हारे, टूम बेचण की जरूरत ना पड़े, फसल ने बेच के और हो जाएगा जुगाड़। अच्छा। हाँ। हो जाएगा ना। तू ठीक हो जा। ठीक सै स्याणा, थारा मुंह की कहणी बने। अक फसल बेच के छोरा के सिर पर छाया हो जा, ना तो कित्ते जोगे ना छोड़े। हो जाएगी, हो जाएगी, चिंता ना कर तू। के बात स्याणी, इब तो एकली ए मौज कर रही है घर में। मेरी किस्मत में लिख रखी है, तो मौजें करूंगी। आज तन्ने इसी खुशखबरी सुनाऊंगा, तू पागल हो जाएगी। तो फिर सुना ना, मैं पागल होना चाहूँ। ले, पकड़ यो बैग। यो तो घणा ए भारी सै, इसा के इसमें ईंट पत्थर भर ल्याया? इसमें इतना माल है, जो मैं तन्ने कोठी दिखा के ल्याया था ना, वो आ जाएगी इनमें। साची? हाँ। पर कोठी खातर तो हमने 20 लाख पहले ही जोड़ रखे हैं, और किमे यो घर बिक जाएगा, फिर 50 लाख तो हो ही जाएंगे। इब आपां ने ना तो यो घर बेचण की जरूरत और अपने वे 20 लाख भी बच गए। इसा कितना पीसा है इसमें? पूरे 1 करोड़ है। साला, हम तो करोड़पति बन गए। देख्या स्याणा, जनक अर माँ बाबू, वो ए मनहूस थे म्हारी खातर, अर उनके जाती ए किस्मत ने क्यूकर उछाल मारा है। इब तड़के शहर में चालांगे अर कोठी का ब्याना दे आवां। पर एक बात और स्याणा। के? शहर जाया पाछे मन्ने एक गाड़ी स्पेशल चाहिए अपनी खातर। इब पैसे का कोई तोड़ा कोनी अपने धोरे। एक गाड़ी अर एक ड्राइवर स्पेशल तेरे खातर छोड़ दूंगा, फिर घूमिए जड़े तेरी मर्जी उड़े। स्याणा, इब तो जिंदगी के मजे आ जाएंगे। पटवारी साहब, वा ड्राइवर आली जॉब मन्ने मिल सके है के? अरे संदीप, तू आड़े? तेरे ताई मेरे घर का पता किसने दिया? पटवारी साहब, पुलिस मुजरिम के घर का पता लगा लिया करे। इंस्पेक्टर साहब, आप क्यूकर? चाय पाणी पीण आए होगे? पटवारी साहब, चाय पाणी तो हम पियावांगे आपने, अर वा भी जेल में। या पुलिस क्यूकर आ गई अड़े? अरे मन्ने के बेरा, मन्ने थोड़े बुलाई है। पटवारी साहब, लालच बुरी बला हो है, वा कहावत तो सुनी होगी आपने। आप घणा मुंह खोलण लाग गए थे, आपका इलाज बांधना जरूरी था। के मतलब है? मतलब यो सै, आपके खिलाफ अरेस्ट वारंट है और मैं आपने गिरफ्तार करण आया हूँ। इंस्पेक्टर साहब, मेरे पति का जुर्म तो बताओ। न्यू शरीफ माणस ने आप क्यूकर गिरफ्तार कर ल्योगे? जुर्म? आप पूछ रहे हो मैडम जी? जुर्म का सबूत तो यो बैग धरया आप धोरे, इसमें है। इस बैग में तो ऐसा कुछ भी कोनी इंस्पेक्टर साहब। मैडम जी, पटवारी साहब ने पूरे 1 करोड़ की रिश्वत ली है और उसकी वीडियो है मेरे धोरे। चलो पटवारी साहब, अर यो बैग भी ले ल्यो। इंस्पेक्टर साहब, मेरे पति ने माफ कर दो, आगे ते इसा जुर्म नहीं करेंगे। अरे ये पीसे भी आप ही ले जाओ और मेरे पति ने छोड़ दो इंस्पेक्टर साहब। मैडम जी, रिश्वतखोरी की कोई माफी ना होती, रिश्वतखोरी की सजा होया करे और वा कोर्ट में मिलेगी। चलो पटवारी साहब। बैग ने लिया संदीप। इंस्पेक्टर साहब, संदीप जी, हे भगवान, यो के हो गया मेरी गेला? मैं तो एक ही मिनट में उजड़ गई। इब मेरे पति ने कौन बचावेगा? किस ते मदद मांगू, किस ते भीख मांगू? जनक, जनक करेगा मेरी मदद, नहीं तो वो ही कर सके। जनक, देवर, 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 तेरे भाई ने बचा ले। माँ, बाबू, देवर। के होया गुंजन, के हो गया जेठ जी का? तेरे भाई ने बचा ले। माँ, थारे बेटे ने पुलिस ठा लेगी। वो स्याणा, वो हो गया जिसका डर था। ए बेटी, तू रो मत। Our new बता, होया के सै, जब कुछ करया जागा। बाबू, थारा बेटा 1 करोड़ रुपये लेके आया था और थोड़ी देर पाछे एक आदमी पुलिस ने लेके पहुंच गया और उस माणस ने उनकी रिश्वत लेते की वीडियो बना रखी थी। भाभी, हमने थम बहुत समझाए थे, पर थम नहीं माने। आज थारी करणी आगे आगी। बेबे, थम लालच घणा कर रहे थे, अर इतना लालच के अच्छा होया करे? बेटी, हमने थारे ते पहले भी कही थी अके हमने दो नंबर का पैसा नहीं चाहिए। इस बहू ने सही कहा था, अक थम मरोड़ करो घणी, अर या मरोड़ थमने लेके डूबेगी। आज वा ही बणी। मैं थारा आगे हाथ जोड़ूं, हमने थारी गेला बहुत गलत करया, हमने थारी बात मान लेनी चाहिए थी। पर बाबू, इब थारे बेटे ने तो ले आओ। बेटी, हम तो माफ करे देंगे, हम तो माँ बाप सां, माँ बाप कतई दूर रह सके अपनी औलाद ते। पर बेटी, कानून तो माफ ना करे, इस जुर्म की सजा तूने भुगतनी ए पड़ेगी। भाभी, भाई ने गुनाह करया है तो उसकी सजा तो मिलेगी। हाँ, वकील ते बात करके किमे सजा कम हो जा तो देखांगे। हाँ बेटा, चल। चल मिल ल्यां एक बार, चल। देखां किमे हो जा तो जमाने तुकी।